बोल जगदंबा माई की, जय श्री रामराव महाराज की, सामकी माता की, काशीनाथ महाराज की। चराचर वास करेवाळ आदिमाया शक्ती जगदंबा याडी। वा वा। माऊली सेवादास तर्फे श्री रामराव बापू, काशीनाथ बापू न वसंतराव नायकेन सविनय नमन करताणी। हा वय। आज बेटे जको गोर गावण्या, गोर शिकवाडीवाळ। हा, हा। आपण सभी नेता छ। वा रे वा वा। ओ नेता सविनय विनवाणी आपण नमन करताणी कार्यक्रम सुरुवात करेर छ। वा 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 वा। कोनी का करताणी भजन गायेर छ। हा, हा। करताणी आपणे ओन केर छ। हा। भगवाने नामे चिंतन के नंतर। अरे वा वा। ओर गुणगान गायेर छ रे। अरे वा वा। मारो नाम सेवालाल ना, ओ बाबालाल ना। हा, हा। बाबू बोल रा को जबाजला गोरमाटीना। करताणी मळो मारा पावना। ए मारो नाम सेवालाल राव। बापू बोल रा को जबाजला गोरमाटी। करताणी मळो मारा। आहो, बापू नमन करताणी आपणे कार्यक्रम, आपणे समाजेम गणराज गणपती। अरे वा, काम लागू दे सुती महादेव पार्वती। ओसो आपणो गण आपणे समाज माऊली सेवादासेर गण वेगो रे। ओ, काम छेनी होती आता। हा। हा। आपणे माऊली सेवादासेर गण छ। हा। गण वे नंतर। वा, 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 वा। समाजे माई गला हे गेली तो लायकेरी गोरमाटी करला हे गेली तो। हा, हा। आहो। काई कच संजू? हा, हा। समाजेम करला एकी नीतो। नायकेर। जाये नायकी। आपो समाजेम नायकी र। हावरी। इतर समाजेम नायकी छेई छा। छेनी, छेनी। फक्त समाज नायक करन छ। हो। पण नायकी मळी कोनी छ। मळी कोनी, मळी कोनी। गोरमाटी करला एकी नीतो। ए, समाजे सारू नायक खोळा खोळा हिंडो। ए, गांडे गांडे लाताणी मान दिनो तांडो। गोरमाटीन करना को सुखी नीतो। गोरमाटी करला एकी नीतो। समाजे सारू नायक खोळा खोळा हिंडो। ए भिया खोळा खोळा हिंडो। कोनी का, ओसेच त्रास छेनी का आपणे समाजे सारू। हा। काशीनाथ भिया खोळा खोळा प्रत्येक तांडो त्राण हिंडन चलगो र संजू। चलेगो, चलेगो। कोनी का? हावनी। आपण तो सौ छेनी का काशीनाथ भिया मुंडा गेला हकीकत छ। हावा। आपणे आंगेर वात वेन चलेगी छ। वा, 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 वा। कोनी का, पण नायक आपणे समाजे मुंडा आंग छेनी का खोळा खोळा हिंडन चलगो छ। चलेगो। पण ओसोज आपण सुनते का काशीनाथ भिया। हा। संदेश भिया। वा, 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 वा। असे त्रास छेनी का गोरगाव अनिल राठोड, हा। रतन राठोड। एका एक राजू भिया बेटोच कुमारो। हा। जेता भायान तो देखे कोनी, जेता भायान देखे कोनी। हा। पण हे 10-10 बेटी बेटा समाज सारू कुंवारे फररेच रे भिया, कुंवारे फररेच। कुंवारेच फररेच रे। ओंदूर कदर करो। कदर करो। चादर मत चलाओ, चादर, आदर। चादर। वजाय आदर। कोनी क? हा। तो ओंदूर चादर नाकन आदर वटायेर छ। हा। गोरमाटीन करना को सुखी नीतो। ए गोरमाटी दिले माई वागे नाही लोही। थोडसे गदनारे गे बाकी नीतो। हा, हा, हा। झाली. पिसान देखन भाळजो मत कोई। मत भाळो रे, मत भाळो। कोनी संजू? पिसार तो विषय मत क बापू। कोनी क? आता एक मिनार फोन लगारो छू। हा। तरी नटनट बार 29ेर नाम लकाय छ। असो काई? लारेर मिनाम ओवडी होतो एक टेळो। हा। आता सो गोरमाटीर मेळो होतो 300 वेते कच। असो काई? पण 5-5 दिन आता काई छेनी बिचारे, जे आवगे जो कोण पगू पडन नवण करू शेरो। कोनी का? अनु जाते जाओ बापू। कोनी का? हा। पिसान देखन भाळो मत कोई। कोनी। गोरमाटी दिले वागे नाही छ लोई। लोई, लोई, पण आपणो समाज छ। हा वा। कोण दिले म? वागे नाही लोई छ, अरे वा। वागे नाही लोई छ। हा वा। थोरसे खदला रे बागी। गोरमाटीन आरक्षण मळो 3 टका। आहा, वा, वा। बगर हांगोळीर बेटो जे मळे 10 टका। आहा। वात खोटी छेनी भिया एगी। आहा। समाजे भाई कर। आपणो अतरा बला समाज वेताणी, हा। कतरा मळो संजय आरक्षण? हा। 3 टक्का। आपणेन 3 टक्का। अन 3 टक्का बी कतरा घुसरे छ महाराज, ओरो मेळ छेनी। ओ 3 टक्का कतरा घुसरे छ? ओ वाते चेव छेनी। चेव छेनी। हा, हा। अन आपणे वाते बरं। येन समर्थन दो, ओन समर्थन दो। हा। तीन बाई तीजा, छिदे छिदे वेजा, एकीन छेनी भेजान कोई आन लुटन खाजा, हानु वेरो छ आपणो का। असो लुटन खाये लागा आपणे। आणि मेळ बेसरो कोनी। हा। कोनी का? गोर समाज आपण छेनी का? गोर आपण आरक्षण 3 टक्का मळेर बाद, हा। बगर हांगोळीर बेटो तो नी। ओन 10 टक्का। ओन 10 टक्का। अरे वा। बगर हांगोळीरेन 10 टक्का। अन आपणेन? 3। 3 टक्का। हाव रे। वा दाखो डीजे। समाजे बाई घरला। मोजन देखे समाज 15 कोटी। वा, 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 बोला, बोला। विचार करन देख संजू। बोल भिया। मोजन जर देखे आपणो समाज 10-15 कोटी, आपण कोटी केन करजो को मालम छे। 10-15 कोटी केन था महाराज, हा। पण कोई आरे तन चोटी वकडन चले जारे। आरे छ? हावनी। चोटी वकडन जारे छ। तरी जागरे कोनी। कोनी निंदे जागरे कोनी छे। हावनी। अशी तऱ्हा तो निंद जगाय सारू, हा। अन जागे सारू। वा। निंदेन जगाव का मुंडी अंगार दोन छेटी दबाव, छेटी। दबाव, दबाव। कोण दबायचं? हा। करताणी आपले पुटे लागते गोर शिकवाडी गोर सेनाचे निकान हुबे रे छ। हा। करताणी भजनेम घेत। हे मोजन देखे समाज 15 कोटी। आदर भला वेताणी लकर मेले छेटी। हा। अये वाद कोटी जे। हो, अतरा भला आपणो समाज वेताणी, हा। छेटी कर मेले छ। का मोजनच छा? हा, हा। कोनी का आंगळी छेनी, आंगळी आप 12 खडी राखशे रे, 12च खडी आवच। हावा। अन तीन छेनी के तीन अक्षर शिल्लक वेगे। वेगे, कारण वेगे। 15 टक्का करन केन लगे रे। हावनी। आपण 15 कोटी छ। हावा। करताणी आपण एक ओळी घालेर छ, अन आपण बदनाम मत करेर छ। बाबा। समाजे बाई करला। ठिकाणा केली दो। जय सेवालाल, जय सेवालाल।